राम राम है बेटा, राम राम। मैं थाने एक चार चोरां की कहानी कहूँ, पाप धर्म की कहानी है बा। तो चार चोर हा, बे चोरी करता अर ल्यागे आपगे घरे खावता पीवता। तो बस 100 दिन चोर गा है तो एक दिन तो धणी गो आवे ही आवे। एक दिन कोई सेठ साहूकार गे मोटी चोरी कर बैठ्या अर धणी गया जाग, अच्छी होई बांगी पिटाई। जद बोल्या, रे खावे तो सारे घर गा, अर लठ खावां आपां। ईं नाऊं तो आपां चालां महाराजां गे डेरे, जो कठे के महाराज गा चेला बण जावां तो मांगे खा ल्यां, सुखां रेस्यां। आज तो कोजी कुटाई होगी, सारे घर गा खावे अर आपां लठ खावां एक एक जणो। तो वे इयां करगे अर चाल पड़्या। चाल पड़्या, आगे संत महाराजां कने जा बैठ्या, कोई मोटो महात्मा हो, तो वो आपकी तपस्या पर बैठ्यो, के महाराज, म्हाने ही चेला मूंड ल्यो। के हाँ भाई, चेला थाने क्यों कोनी मूंडां, चेला मूंड लेस्यां। तो एक जणो देख के बोल्यो, भाई, म्हे हां पापी, अर चेला तो थाने मूंडना पड़सी, म्हे तो चोरी करां अर सींत गो माल खावां, अर अब म्हारी होगी कोजी कुटाई, जद महाराज म्हे तो चेला बणने आया। के कोई बात नी भाई, चेला मूंडस्यां थाने, मैं थाने एक काम कहूँ, वो थाने करनो पड़ेगो। के हाँ महाराज, करस्यां। के ल्यो भाई, थाने चारां ने चार कबूतर द्यूं मैं, कठे ही कोई ना देखे, बठे मार के ल्याइयो आने के, कन थाने देखणो ना चाहिए कोई के चंगा। एक जणो तो गयो जागे दबादब चादर को कर ओटो और मार के गिचड़ी मरोड़ के ल्या गेर, के ल्यो महाराज, मैं तो ल्या दियो, चेलो मूंड ल्यो। के बैठ जा, बांने लारलां ने और आण दे। एक जणो फेर आगे गयो तो वो कोई सूनो कोठड़ियो लाध्यो, बींगे मां जागे अर मार ल्यायो। के ल्यो महाराज, मने चेलो मूंड ल्यो। के तू ही बैठ जा, बीने और आण दे। एक जणो फेर कोई गयो तो कोई किंगी गुफा ही बीं में जागे अर मार गेर कबूतर ल्यागे दे दियो। के ल्यो महाराज, चेलो मूंड ल्यो। के हाँ भाई, चौथे ने और आण दे, बैठ जा, तने ही बणास्यां। तो चौथो फिरतो फिरतो पहाड़ां में जा बोल्यो। पहाड़ के मां बैठ के इने बिने तकायो, अर अच्छी गुफा ही बणेड़ी, अर बठे देख्यो बणे, देख्यो बठे तो कोई कोनी, कोई कोनी तो बींगे भगवान की दया स्यूं अर कोई नजर आयो भंवरो। भंवरो नजर आयो भई ओ तो खुद ही भगवान है। अर भगवान तने देखे, अर जे हुवे तो तू ई कबूतर ने जीवतो ही ले चाल। चोरी तो तैं सारी उम्र ही करी, अर अब वो महापाप तू और करे, तो अब इने ना ही मार तू। ओ भगवान देखे, ओ भगवान आए। तो बठूं वो तो कबूतर ले गए अर पूठो चाल पड़्यो। पूठो चाल पड़्यो जद के महाराज, आ ल्यो थारो कबूतर है, अर मैं तो चोरी करके ही लठ खा लेस्यूं, मेरूं तो कबूतर मरियो कोनी। चेलो मूंडो तो मूंडो, ना मूंडो तो ना मूंडो। के के बात भाई, तैं क्यों कोनी मारियो? के महाराज, वो तो मने कोई कोनी देखे, पण भगवान देखे हो। के तैं भगवान देख्यो? के हाँ महाराज, भगवान तो मैं कोनी देख्यो, पण मेरे इत्ते पहाड़ के मां बठे कीं कोनी, भंवरो नजर आयो के जाणी भगवान ही है। अर मैं तो महाराज मारियो कोनी हो, वो खुद भगवान ही। भगवान देखो न भगवान ऊं चोरी कुकर करूं, मेरूं तो मरियो कोनी। तो कहे भाई थे तो जाओ थारे घरे, थे तो चेला मुंडण गे भाग कोनी, थारो जोग कोनी चेला में। अर तू इयां करे, अब तैं पाप करया जका तो करया, पण अब तेरूं हुवे नी, बितो तू धर्म करी, अर तू तेरो पाप उतारी, ओ ले जा सूको घोटो। ओ जक दिन कुंपल काढ़िया ने जक दिन तू मेरे घरे आ जाई, के मेरे डेरे में आ जाई, तो फेर चेलो मूंडस्यूं। के चंगा भाई, वो लेके घोटो चाल पड़्यो। चाल पड़्यो न बन गे मां एक कुत्ती ब्याएड़ी। कुत्ती ब्याएड़ी जको बा आपको कुरियो खावे। कहे कुत्ती, तू तेरो बच्चो क्यों खावे, वो तेरो बच्चो है। के भाई खाऊं नी के करूं, मैं जापो करगे खड़ी होस्यूं, फेर नगरी में जाऊंगा, फेर कोई टुकड़ो खा के आऊंगा। अर इत्ता बच्चा मेरे पैदा होए है, जण मेरूं खड़ी होगे चालीजे कोनी, तो बच्चो खा गे री हूं मैं, जापो सुधारस्यूं मेरो। कहे कुत्ती, तैं एक तो खा लियो, अर अब तू तेरो बच्चो ना खाई, तन्ने मैं खाणो ल्यागे देस्यूं के। तो वो गयो, तो जागे, अर बाणिये कनूं गुड़ मांग्यो, बाणिये गुड़ कोन दियो, वो आपको सौदो तोलण लाग्यो, चोरी करगे मैं गुड़ उठा लियो। अर चक्की पर गयो, आटो मांग्यो, आटो दियो कोनी, चोरी करगे आटो चक ल्यायो। बाणिये कने गयो भी तू मने तेल दे दे, बण तेल दियो कोनी, मैं चोरी करगे तेल गो दियो चक ल्यायो। लुहार कन जागे अर पलटो अर कड़ाइयो चक ल्यायो चोरी कर करगे। अर ल्यागे सीरो रांध गे अर बा के बापड़ी रांधे ही, एक टेम गो मैं बिने जिमा दियो, धाप के खा दियो, अर एक टेम गो मैं बिने छोड़ आयो, अर बो कड़ाइयो कुड़छियो बिंगो पुठो गेरी आयो। आ ले भाई तेरे ले जा। अर घोटो मैं मेरो चक ल्यायो, के घोटो हो गयो मेरो भारू, आ मैं चोरी करी। अच्छा, आ चोरी कर ली। आगे गयो तो एक लुगाई तो बिंगे बच्चो होण आलो, घर गा काढ दी, देश निकालो दे दियो भी घरे तो की है कोनी, क्यां जापो करास्यां, इने बन में छोड़िया सिंह वगैरह खाजी, तो कह लारो छूटसी आपणो, आपणे कने पीसो कोनी, जापो क्यां करास्यां। तो बा बिचारी गादड़े की घुरी को सरनो ले लियो। गादड़ो आयो चुगो पाणी करगे, भाई घर मेरो है, घर छोड़, अर मैं मेरे घर में बड़स्यूं, पालो है। के भैया तू मेरो धर्म को भाई है, तू घुरी और खोद ले, आक बोझे को ओटो ले ले, मेरे जापो हो गयो, मेरे छोरो है, तेरो भाणजो है भैया, तू मेरी रुखाली कर दे, थोड़ी सी जी जनावर मेरे बच्चे ना ले जे, मने ही ना खावे, सिंह वगैरह है बन में, ए ना खावे। के चंगा भाई, गादड़ो रुखालो बैठ्यो, अर मैं गयो, जद कह भाई तू मेहमान आ गयो, तू मेरो धर्म को भाई है, तू मन्ने जे कोई ठंडी बासी रोटी ल्या दे तो तेरो राम भलो, अर मेरे नानियो होयोड़ो है, अर ई बापड़े गादड़े के घर में मैं तो बैठी हूँ, तू ही मेरो धर्म को भाई है। मैं भाई महाराज घोटो तो दियो बठे मेल, अर बिंगे घुरी मेल गेर मैं पुठो चाल्यो। की जाटणी कनू जागे घी मांग्यो, बा कह ल्या पीसा। मैं क्यो भाई पीसा तो मेरे कने है कोनी, अर घी दे तो तेरी दया है, ना दे तो मैं चोर के ले छूं, घी तो मैं ले जाऊंगा। के भाई तू घी को के करेगो? के बन में एक लुगाई के छोरो होयोड़ो है, गादड़े की घुरी में बैठी है, तो बिने मैं भोजन बना के दूंगा। तो बण मने घी दे दियो, आटो दे दियो, गुड़ ही दे दियो। मैं गयो ठंठारे की दुकान में जागे, अर एक थाली, एक पलटो और एक कढ़ाइयो मैं चोर के चक ल्यायो। ल्यागे, अर मैं भी जापाली ने सीरो रांध गे, अर जिमा दियो, अर एक टाइम को मैं छोड़ दियो, अर आ ले बाई ओ घी अर गुड़, अर ओ तेरो आटो पड़े है, अब तू खड़ी होगे रांध ले अर खा ले, अब मैं जाऊं के। तो महाराज मैं तो घोटो चक्यो, आ ले भैया तेरो घोटो ले जा, तो एक गिठ कुंपल काढ़ियो। महाराज मैं तो करी तो चोरी चोरी, अर ओ घोटो कुंपल कुकर काढ़्यो? के तैं चोरी कोनी करी, अब तैं अच्छो काम कर्यो। जापाली को धर्म कितो है, जापाली ने तेल को सीरो तैं दे दियो, तेरा पाप सारा ही उतर गया के। अर बा बच्चे को भोग लगावे ही बापड़ी, बच्चा हूँ जापो सुधारे ही। बा जदगी बा कुत्ती है जो एक बच्चो खावे ही खावे है। भूख मरती अर बच्चो खा गे अर बा जापो सुधारे ही। तो जदूं बण और बच्चा खाना बंद कर दिया अर एक ही बच्चो खायो और एक बच्चो बा कुत्ती खावे ही खावे है। भी वो आपको जापो करे है बा। अर जे वो पहली आ जां तो वो ही बच्चो बा कुत्ती ना ही खावती। तो बिंगो सारो लारलो पाप हो जको धुप गयो। दो जापालियां ने मने खाणो दे दियो, बिंगो पाप धुप गयो। वो महाराज कने पुठो ही उठ गयो। के ल्यो महाराज थारो घोटो, अर मैं तो चोरी चोरी करी, अर पाप तो मैं और ही कर गया हूँ। के बता तैं के पाप कर्यो? के एक तो बन में कुत्ती ब्याईड़ी, बा आपको बच्चो खावे ही, मैं चोरी करके सारो सामान जाके बिने तेल को सीरो जिमा दियो और एक टाइम को छोड़ आयो। अच्छा, आगे एक घरूं काढ़ दी, घर भीड़ो, जापाली लुगाई, अर बापड़ी बा बन में गई, गादड़े घुरी ताई पहुंची, बिंगे छोरो हो गयो, बा गादड़े घुरी में बैठी भूखी तिसी। तो मैं गाम में गयो, कणी साहूकारी दे दियो, किंगे चोरी कर ल्यायो, अर बी जापाली ने मैं सीरो रांध के घी गो दे आयो। घोटो महाराज कुंपल काढ़ गयो, थे क्यो कुंपल काढ़े जद आ जाई, आ ल्यो थारो घोटो, अब थारी मर्जी आओ तो चेलो मुंडो, नहीं मैं तो थारे चरणा को ही दासी हूँ, थारे चरणा में ही रहस्यूं, अब चोरी कोनी करूँ महाराज, चोरी तो मैं और करी आयो। बोल्यो, आ चोरी कोनी, अब तेरो करेड़ो पाप सारो धुप गयो, अर अब तो तैं अच्छो काम करे, जो तेरो सारो ही कलक उतर गयो लारलो के, अब तने चेलो मूंडस्यूं के। तो पहलो चेलो तो महाराज बैठे तो महाराजां का बरोबर ही बीं चेले ने रोटी मिले, छोटा मोटा चेला चपटा बे ल्या ल्या के बीने देवे, तो बीने बींगी भक्ति स्यूं और चेलो बनने स्यूं लाभ, आपां ने आपणी कहानी स्यूं लाभ। राम ही राम बेटा। आ कहानी अच्छी लगी है तो बेटा लाइक करो, और लालड़ो बटन है नीचे वो दबाओ, और आ कहानी सुनो, थाने प्रेम हो सुनने को तो। राम ही राम।